दारू पे काड़ाई बाटे ताड़ी के बहार बा। दारू पे काड़ाई बाटे ताड़ी के बहार बा। तो ई बताइए चाचा गाजा का विचार बा। तो ई बताइए चाचा गाजा का विचार बा। चिलम पी के मगन होई जात आधा बिहार बा। चिलम पी के मगन होई जात आधा बिहार बा। तो ई बताइए चाचा गाजा का विचार बा। तो ई बताइए चाचा गाजा का विचार बा। दारू पे काड़ाई बाटे ताड़ी के बहार बा। तो ई बताइए चाचा गाजा का विचार बा। तो ई बताइए चाचा गाजा का विचार